ही दुनिया के हर औरत के इच्छा होला कि हमार पति भले ही 2 रुपया कमाही कमास लेकिन हमारा आँखी के सोझा रहस। देखी एक जना विदेश जाए के तैयारी कइले बाड़न। उहे पत्नी अपना पति देव के हाथ पकड़ के निहोरा करताड़ी। कैसे कहताड़ी, कौना भाव में कहताड़ी, रउआ सब गीत के माध्यम से रउआ सब सुनी जा। देखी पत्नी कैसे कहताड़ी कि नून रोटी चाही तो न ढके के लुगरिया गुजारे हो कइले बिना। नून रोटी चाही तो न ढके के लुगरिया गुजारे हो कइले बिना। विदेशवा जानी जा सवरिया गुजारे हो कइले बिना। विदेशवा जानी जा सवरिया गुजारे हो कइले बिना। तू ही हमारे अन्य धन तन के गहनावा से नूरा के लाज राख मान मोर कहनावा, मान मोर कहनावा। तू ही हमारे अन्य धन तन के गहनावा से नूरा के लाज राख मान मोर कहनावा। बिजुली से निक मोरा माटी के दियरिया गुजार हो कइले बिना। बिजुली से निक मोरा माटी के दियरिया गुजार हो कइले बिना। विदेशवा जानी जा सवरिया गुजार हो कइले बिना। विदेशवा जानी जा सवरिया गुजार हो कइले बिना। गाँव ही में खेती करी बतिया न मानी। इह बाटे अर्जी हमार बुझी परसानी, बुझी परसानी। गाँव ही में खेती करी बतिया न मानी। इह बाटे अर्जी हमार बुझी परसानी। कि मड़ई में रहब विकास मांगब ना अटारिया गुजारे हो कइले बिना। मड़ई में रहब विकास मांगब ना अटारिया गुजारे हो कइले बिना। विदेशवा जानी जा सवरिया गुजारे हो कइले बिना। विदेशवा जानी जा सवरिया गुजारे हो कइले बिना।